अरे भौजी जानत ना हो का जाती कॉलेज हो पढ़े। कॉलेज जाता रहा कि कहीं और जाता रहा? नहीं है भौजी जातनी कॉलेज। अच्छा अच्छा तू खाली कॉलेज में जाला कि पढ़बो लिखबो करेला हो? अरे हूँ तो कौन शक बका हो। हाँ हमके डाउट है तबे ना कहतानी। अरे कैसन डाउट है बतावा। आ देखा डाउट तो हमके बहुत बा। एगो सवाल पूछतानी अगर बता दे बता डाउट क्लियर हो जाई। अरे भौजी तो पूछ अब बता दे बानू। पूछा पहले। अच्छा तो सुनो सुनावा। हथवा में के करा हो सोहेला कंगन तक करा सोहेला समी धानो ए देवरू के करा सोहेला समी धानो ए देवरू के करा सोहेला समी धानो ए देवरू के करा सोहेला। अरे भौजी का हो? सवाल तो बड़ा टफ पूछले हो। अरे त का कम समझेला का अपने देवर के कम समझे तारू। आ समझनी है तबे ना पूछनी है बता दे बता कम ना समझबौ का। ल्या सुन। हां त बोलो। रविदास हथवा में सोहेला कंगन ता भीम जी के हाथे संभी धाना ए भौजी भीम जी के हाथे समी धानो ए भौजी भीम जी के हाथे समी धानो ए भौजी भीम जी के हाथे। अच्छा सही बता देला हो। हमके लगत बा कुछ नॉलेज बात तोहरा लगे। बुझलू। हां त ई त बता देला ई त आसान रही त हर के उ जानेला। आ हाई पूछतानी अगर बता दे बता जान जाए कि हां पढ़ा लिखा